के बात है, चुप क्यों होगी? सांस ले लिया करे, मुंह में किमे ले रही हूँ, गेट लेण दे। एक बात सै, तेरा मुंह चाली था 24 घंटे, किमे न किमे खाई जा है। जदे तो तकड़ी पड़ी हूँ, न्यू मेरा बीमा सा नी बीत ले रे। या बात भी ठीक है। हाँ, खावांगे तो कमावांगे अर जिंदे रवांगे, भूखा तो आदमी मर जा करे है। राकेश कित नै जा रहा है? बेरा नी, आड़े होगा। कह के कोनी गया मन्नै तो, के काम था? काम तो के था? हाँ। गेड़ा मार आया कर खेत कानी एक बार। मारया होगा उस, वो भी जाणै है खेत। हैं? अक तेरे कह्यां तै घणा जा होगा, स्याणा हो रहा, घणी रोका टोकी ना करया कर तू छोरे नै भी। रोक टोक कोनी, समझाऊं हूँ, बड्डे हाँ, फर्ज है घर में। समझाण का कोई तरीका हो, समझावे, तू तो काम बतावे है। तो न्यू बता, ये सारी उम्र मैं करी जाऊं के? फिर क्यों करण नै, इब्बे के आपां बूढ़े हो गए हैं? और वो कहा करे है, बेटा बेटी आगे तो माँ बाप बूढ़े होते हैं, लग कमावे हैं। देख स्याणी, छोरा गाभरू हो गया, ब्याह दिया, थ्या दिया, इब मेरी कोई जिम्मेवारी कोनी, मैं हो गया आजाद। अच्छा, ब्याह दिया, थ्या दिया, जिम्मेवारी खत्म होगी। माँ बाप की जिम्मेवारी बेटा बेटी के प्रति मरत्यां लग रहा है, हैं? हो लिया आजाद है, न्यू क्यूकर आजाद हो जाएगा, काम तो करना पड़ेगा। तू काम कुम की तो छोड़, औरां के रिश्ते करवांदा हांडै, घर कानी भी देख ले। पोती जुआन हो रही है, और तो तन्नै गूंठी पिरा दे हैं, आड़ै गूंठी कोनी जद्दे के। दिखाइए, कड़ै गूंठी पहर रहा हूँ मैं। एक बात सै, किसी के घर बस जा, रिश्ते हो जा, तो अच्छी बात सै। मैं कोई गूंठी पहरदा ना किसी की। ले बोल, कह दिया तो देख क्यूकर तिड़क के पड़्या है। अरे मेरी बात सुन, पोती खातर मैंने जिक्रा कर रख्या है, 20 जगह जा रहा हूँ, कोई ढंग का परिवार, कोई ढंग का छोरा मिले, जब तो करां। ले बता, तन्नै इब लग कोई ढंग का ही छोरा कोनी मिल्या है? अरे किते छोरा ढंग का पावै, उड़ै जमीन कोनी पावै, जमीन पावै, उड़ै बालक ढंग का कोनी पावै, दोनों काम हो ना, जब रिश्ता होया करे। ठीक सै, मेरा कहण का मतलब यो है, पोती का रिश्ता कर दे। ठीक सै ले, ये आज तन्नै कही है, और ध्यान देंगे माड़ा। हाँ, मेरे मन नै कही है, आप तो मन में कोई नी थी भाई, टाबर ब्याहणा भी है। मैं न्यू कहूँ हूँ, ये छोरी की पढ़ाई पूरी होई सै, 2 साल और हांड लेण दे, फिर सासरे रहेगी वा। छोरी सुवासण हो जा ना, जद माँ बाप नै, दादा दादी नै सोच हो जा है। अर रही पढ़ाई की बात है, आगे पढ़ लेगी। ठीक सै, काल जाके आऊंगा। राम सिंह का था, एक छोरा बतावै था, उड़ै जा आऊंगा। एक काम कर लिया, बहू कड़ै है? आड़े है। ओहो, न्यू कह राखी है इसनै, छांग द्यो। माँ। क्यों है रितु? के बात है? सब खत्म हो गया। ये तू रोवे क्यों? बात तो बता किमे। भाई भाभी का, मेरे भाई भाभी, माँ। भाई भाभी? ममता, रो। के बात हुई उनकै? भाई भाभी का एक्सीडेंट हो गया। कोई नहीं, चोट लागी होगी, हो जाएंगे ठीक। रो ना, रो ना, रो ना बेटी। रे माँ, वो तो मन्नै छोड़ के चले गए। ए, न्यू क्यों कहवै बेटी, हो जा करे एक्सीडेंट तो ठीक हो जाएंगे। कोई नहीं। कोनी बचे माँ, वे कोनी बचे। कोनी बचे। रितु, रितु, तू अपणा आप संभाल। रितु, कोई नहीं बेटी, कोई नहीं, चल। मेरे भाई धोरै जाणा, मेरे भाई धोरै जाणा। चल, चल, रो ना, रो ना। बस, बस। एक बार मिलवा ले। तो चल लांगे, कोई नहीं, वो मिलवा ल्यावांगे, चल। कोई कोनी, आपका बेटा भी घरां कोनी। बेटी, या बात बणी क्यूकर? पर मैं तेरे बाबू नै बुला के ल्याऊं, उड़ै तासां आळे धोरै बैठ्या होगा। माँ, भाभी के ना चाचा के छोरे का ब्याह था, तीनों ब्याह में जा रहे थे और डंपर के तले आ गए। हाँ बेटी, या तो घणी ही माड़ी बन गई। बेटी, तू खड़ी हो, खड़ी हो, खड़ी हो, मत खड़ी। तू भीतर चल, इधर कूलर धोरै चल। मैं तेरे बाबू नै बुला के ल्याऊं, वो राकेश नै बुला के ल्याऊं खेत में। चल बेटी, चल, मैं आई। इतनी भूंडी गर्मी हो रही है। और जी लिकड़न नै हो रहा जमा ए। एक बात स्याणी, घणी माड़ी बन गई। भाई। हाँ बाबू। ताक दुआया ऐसा। ये 2 दिन पाछे मुकान जाओ ना, इस बहू नै छोड़ आइयो उड़ै, रुक जा, एक दिन आती है। मैं कड़ै रहूंगी? राम नै तो ना मेरे घर ताला ही लगवा दिया। बेटी बीमार हो जाएगी, गर्मी का टाइम सै। माँ बाबू, तो बचपन में छोड़ के चले गए। कर लिया था सबर मन्ने, क्योंकि भाई दिखे था, भाभी थी। और भाभी ने मेरे ते जब माँ का प्यार दिया था, माँ की तो कभी कमी महसूस कोनी होण दी, लेकिन ये सारा टूट के तलै लाग गया। कोई कोनी बच्या जो हमारा नाम चला सके। बेटी, गिधल्या पाणी, मैला कपड़ा, मळ मळ के धोणा क्या? होणी थी, होके लिकड़ गई, इब रोणा क्या? सही कहा है बेटी तेरा बाबू। वा किसे ने कही थी, सांप टिप गया, इब लाठी पीटे जाओ, हैं? वो तो चले गए इस दुनिया पे तै, आपां ने रोणा देगे, अर घणा तो दुख तन्ने हो गया बेटी। वापस चल भीतर बेटा। जा भाई, कर ले आराम भीतर। चला जा। स्याणी, न्यू कह्या करै, जिसने जन्म लिया है ना, वो तो मरणा है, कोई दो दिन पाछै, कोई दो दिन पहली, फिर न्यू है, इसका पीहर बंद हो गया। बेटा, 2 बज गए, रोटी का टाइम भी हो रहा है। अरे एक काम करिए, सवेरे माड़ा जल्दी उठ लिए। उठ लूँगा बाबू, कोई नहीं। क्यों, ये कणक सै, मंडी में लेके जाणी है। तन्ने बेरा मौसम का, बूंद बादल होंदी रहे है। हाँ, मौसम का तो इसा ही हाल हो रहा है। सवेरे तड़के टाइम पे चाल पड़ांगे। हाँ। ठीक है, सवेरे सवेरे दे आवांगे, कोई बात नहीं। अरे एक बात और बता, वो बहू का भतीजा था, वो नाड़ लिया वहाँ? बाबू, उसने तो 6 माही होंदे, उसके मामा मामी लेगे गेल। अच्छा, वो ले गए? हाँ, वे ले गए, न्यू बोले उरा रह लेगा। ले बेटा, कोई बात नहीं, मामा मामी हैं, ये जो है करे, आड़ै आ जाए तो भी ठीक था, उड़ै चला गया तो भी ठीक सै, उसकी अच्छी हो जाए परवरिश। मैं भी न्यू ही सोचूं था, न्यू था उरा म्हारे कने पढ़ ले और उरा रह लेता, ठीक है, कोई इसी बात कोनी थी। बाकी चल, वे भी अपने ही हैं। कोई बात कोनी, एक बार ले गए, देख ले, हाँ, ठीक रहेगा तो ठीक सै, नहीं आड़ै ले आवांगे। देख लें कोनी बाबू, वे न्यू बोले, या है ना हमारी भाण की और जीजा की आखिरी निशानी है, इसने तो हम लेके जावांगे। बेटा, बात उनकी भी स्याणी है। फिर मैं तो न्यू कहूँ था, भाई भाभी मर गए, यो भतीजा इसके साथ रही जा ने, तो इसके पीहर की याद कोनी आवा। बात तो ठीक है बाबू, सोचां तो आपां भी आए थे, फिर के करां? अरे एक बात बताऊं तन्ने, अक बुआ ने अपने भतीजा भतीजी क्यों प्यारे हुए हैं? क्यां तै बाबू? क्योंकि ये एक पेड़ तै लिकड़े हुए दो फल हैं। क्योंकि बुआ भी उसे घर में जन्म ले है और भतीजा भतीजी भी उसे घर में जन्म ले हैं, जब ये बुआ भतीजा का मेल हो है। ठीक है बाबू, या बात तो। चल, रोटी खावांगे, टाइम हो गया रोटियां का। चलो। ममता, आज वो बैट गेंद ठाए हांडण लाग रहा था ना स्कूल में, क्यां तै कोनी भेजा छोरा? मैं के भेजूं? सवेरे उठदे न्यू बोल्या, मेरा तो पेट दुखै है। उसका किमे पेट कोनी दुखदा, उसने खेल का चा पड़ रहा है। खेल का भी चा भी, टाबर है इब, खेले तो गाए, थम थारी उम्र में कोनी खेले। अरे खेलना भी टेम टेम का होया करे। न्यू स्कूल में तै छुट्टी करेगा तो फिर उसने यो पड़ जाएगी आदत। कोन्या पड़े, कल बखत तै उठ के ना, और सवेरे तैयार करके भेज दूंगी, ठीक सै? ठीक सै, देख। एक बात तो है। मेरे तो कद्दे भी स्याणा न्यू मन में ना आती, अक यो अपना जम्मेड़ा कोनी। फिर ठीक सै, या मन में नहीं ल्याओगी तो बावली, जे इतना लाड प्यार उसने देओगी तो यो अपना ही है। मन्ने अगर या चीज अपने मन में आ गई तो मैं मेरी भाण और मेरे जीजा ने ऊपर जाके के जवाब दूं? बात तो थारी स्याणी है, पर थम चिंता ना करो, मैं अपने जामेड़े तै ही बद्धी राखूंगी। थम न्यू देखो ना, 6 साल में मेरे में बदलाव ना आया, तो आगे के बदलाव आओगा? या भी बात ले स्याणी तेरी ठीक है सै। हैं? अपना ही है भी हो। फिर आपां ने गोदनामा करा ए लिया, तो आपां ही माँ बाबू हाँ। स्याणी न्यू सै, देखो, ये बात है, माँ बाप हो जन्म देण का। या तो है ही। जन्म देण आला तै पालन पोषण आला बड़ा हो है। बात मैं थारी सारी समझी। पर इस बात तै थम बेफिक्र रहियो, अक कदे भी छोरे ने इतनी कमी आओगी। नहीं, इतना तो स्याणी खैर मन्ने तेरे ऊपर भरोसा है। हाँ। बस थम न्यू ए भरोसा राखी जाइयो। तड़के ने न्यू है, बाण का जीजा का है, कल ने अड़ोसी पड़ोसी भी भड़कावेंगे। बिल्कुल हाँ। अगर देख कसूर कर दे तो बालक एक मुक्का धमकाना ही पड़ जे। के बेरा थप्पड़ चट्टू मारना पड़ जे। लोग तेरे पाछे तो न्यू भी कान भरेंगे, अक छोरे ने तो तेरे जाए पाछे पिट्टे है या। पर मन्ने अपनी कोख ते जाम राख्या, न्यू सोच ले। मैं इसके कदे पास आंगली नहीं लाऊंगी। ना स्याणी, इतना तो मन्ने तेरे ऊपर भरोसा है। दूसरी बात, इतना पागल मैं कोन्या जो लोगां की बहकाइयां में आके नर अपने बालकां ने दुखी करूंगा और मेरी घरआली ने मैं किमे कहूंगा। खुद का भरोसा होया करे इस चीज का तो। ओए तो। अर किमे है ना, इसने 2 दिन हो गए न्यू कहते बोल्या, मेरी सैंडल टूट गई और मन्ने स्कूल वाले जूते ल्या के दो। इन्हें काले बूट पिरा ल्या, तड़के फिर स्कूल में जागा तो ही। चल कोई नहीं, ले सांझ ने जाके, तो दोपहर हो रहा है, और फिर दोनों चालांगे आपां, परा ल्यावांगे इसने। चप्पलां की जोड़ी भी ल्यावांगे और बूट भी परा ल्यावांगे। न्यू है स्याणी, मेरे तो सारा काम पसंद आ गया। छोरा भी ठीक सै, नौकरी लाग रहा है, और न्यू लगा ले जमीन भी 2 किल्ले हैं। ठीक सै, तो तन्ने ठीक लागे तो फिर न्यू कहूं थी, एक बार छोरे ने अर बहू ने और पूछ लेंदे। हाँ, ये मैं कहूँ था, न्यू है, आज मैं देख आया, कल ने के बात हो, कह देंगे बाबू देख के आया था, म्हारी बूझे ना करी। ना, इसी तो कोई बात कोनी, फिर भी उनने कह देंगे, वो देख आवेंगे। हाँ तो राकेश, ओ राकेश। हाँ बाबू, के कहो थे? भाई, कहूँ के था, अपने छोरी खातर छोरा देख के आया सूं हिसार। अच्छा। नौकरी लाग रहा है, सुथरा परिवार है भाई, 2 किल्ले जमीन के हैं। मेरे तो है पसंद, एक बार थम ही देख आओ और जाके ना। हाँ बाबू, तू दुनिया के रिश्ते करामता हांडे है, अब तेरी खुद की पोती की बारी आई तो तन्ने हम आगे कर दिए। फिर भी बेटा, तेरा बाबू तो पसंद कर आया, निगाह में का काढण का के जावे है, बहू ने भी गेल ले। माँ, नू कहा करे, जड़ै बूढ़े बडेरे खड़े हो ने, ओड़ै तो बिगड़ी होड़ी बात भी है ना सुलझ जा, और इन लुगाइयां ने खड़ी कर दे, ओड़ै तो सुलझी होड़ी भी बिगड़ जा। देख, के कहे छोरा? सही कहे बाबू। और नी, एक बात ध्यान ते सुन लो, तामने देख ली, पसंद आ गई ना, इब चाहे ताम कुएं में धक्का दो, वो हमने मंजूर है, और जे बहुत बढ़िया निकलिया तो वो भी हमने मंजूर है। जिसा काम कर दिया ना, वो ठीक है। चल ठीक है बेटा, अगर थमने इतना विश्वास है ना, तो मैं फाइनल कर दूंगा और कह दूंगा उनने। बाबू, थारा करया होड़ा म्हारा सिर माथे है। ठीक है। तम करोगे, अच्छा ही करोगे, माड़ा कोनी करो। ठीक है। ठीक है बेटा। एक बार थारी सलाह लेवां थे, जा आओ तो ठीक थी, ना जाओगे तो ठीक सै। तम कर ल्यो माँ, जिस तरह तमने ठीक लागे, ठीक सै, हैं? ठीक। ठीक है बेटा। कर लो काम। नू है स्याणी, इनकी राय ले ली, अपना के बिगड़ गया? काल मन्ने कहवैं कोनी के बाबू ने बूझी कोनी। रितु, मैं तन्ने न्यू कहूँ थी, आज सांझ के तू सुनार के भी जाइए, जो सी वा बटेऊ की गुट्ठी करवाणी दे राखी है ना, वा तो ठा लेगी बेटी। और उसकी सासू की पजेब करनी दे आइए। सासू की पजेब तो माँ देख, इसी बात है, ताम ना साथ में चाल पड़ियो, तामने जो पसंद आवे ना, वो ले आइयो, ये मेरे बस की ना है। अरे बेटी, मैं के करूँगी, तन्ने सारी बातां का तो बेरा है, हैं? रेट का तन्ने बेरा, भाई के रेट चाल रहा है, मन्ने क्यों खींचे तू गेले? फिर भी माँ, सासू की पजेब है, कल ने कोई नू ना कह दे, मेरे तो हल्की डाल दी कदे, वो तो तामने फिर भी ज्ञान है, मेरे तो ज्यादा ही ज्ञान ले रहे हो। ए बेटी, अपनी बेटी की करावांगे, उसी सासू की करा देंगे। वा किसे ने कही थी, अपनी बेटी ने तो आपां टूम ठल्ली सारी हाण करांदे रहांगे, सूट भी देंदे रहांगे, सासू नणदां का तो कदे वाण ठाण होया करे है। फिर सेम ले आऊं सारा के? हाँ बेटी, एक सी लिया, हळवी भारी नहीं होनी चाहिए। सुथरी घालांगे तो बड़ाई अपनी ये है। तड़के ने ये बात नहीं चालना भाई, आपकी बेटी के तो भायरा टूम घाल राखी और म्हारी हळवी दे दी। ठीक कहो माँ। और रही बात कुहान की, वो तो आपां मौका ही कोन द्यां। राम ने एक ही तो छोरी दी है और उसका इतना करांगे कि सारा गांव देखता रहोगा। हाँ, या बात तो ठीक कहो है बेटी। अर मैं न्यू कहूँ थी, देखी, काल परसों छोरी हुई थी, के तावली जवान होगी, हैं? ब्याह भी धर दिया, अर विदाई की टेम भी आगी उसकी, हैं? अर मन्ने तो इतनी दुख मेरी छोरी का कोनी आया था, जितना इसकी मन्ने सोच हो रही है, इसका आगे जी भी लाग जाएगा के? क्यों कोन लागेगा माँ? और कह्या करे ना, चाहे जी लागो चाहे ना, अगली का घर तो वो ही है। हम भी तो आए थे अपना घर छोड़ के। वा तो बात ठीक सै बेटी, मेरा तो भेजण ने जी कोनी करदा, फिर के करूँ, ये दुनिया के रीति रिवाज सै। बस माँ, हाँ? कह्या करे नी कि पोती ज्यादा प्यारी होया करे, तो वो ही है बस, मोह माया है। हाँ, छूट जाएगी कोई ना। और वा कौन सी विदेश जा है, हर 6 महीने में किबे कदे ना कदे मिलण आओगी ना। ये 6 महीने नहीं, मैं तो तावली बुला लिया करूँगी, इतनी बर्दाश्त कोनी हो ना मेरा। ना, हाँ। छोरी कहने। भाई राम राम। अरे राम राम भाई, सुना कैसे आने होए? ठीक ठाक भाई। और ठीक है? ठीक ठाक। सुना भी, आ बैठांगे। ये गाड़ी गुड्डी की संभाल रहा? बस यार, जाऊं था एक धोलिया में, हाँ, जाऊं था मैं, थोड़ा काम था, जाके आना था। कि मैं बालकां ने भी संभाल लिया करो। के बात होगी? तेरा छोरा ने, मेरा छोरा का मारी कान में पेंसिल। अच्छा रे भाई, बालक सै, के करां, लड़ भी पड़ा। अरे बालक सै, के करां के, डॉक्टर के ले गया। हैं? कान का पर्दा फट रहा भाई। अच्छा। छोटी बात होंदी तो मैं कोनी आऊं रे। कोई बात नहीं भाई, ले समझा दें, कोई बात नहीं। कोनी भाई। कोई नहीं, ले समझा देंगे। आज कान में मारी है, तड़का आंख में मार देगा। कोई बात नहीं भाई, समझाना कोनी भाई। जे आज पाछा तेरा छोरा ने हाथ ला दिया नहीं, मेरा छोरा कानी देख भी लिया नहीं, तो मेरे तै बुरा कोई नहीं होगा। देख भाई, बात सुन ले रही, छोरा ऊपर तै कोन पड़ रहा, पाल रखा है, ठीक है, कोई बात नहीं। तेरे तै कह दिया भाई, बालक है, लड़ भी पड़े, गुड़ भी पड़े, कोई बात कोनी, बड़ी बात कोनी। हम लाग गई, लाग गई यार, समझा दें, कोई या बात थोड़ी है कि ठीक कोन रहेगी, यो कोई मतलब थोड़ी है यार। होया नहीं दुख पाल रखे यार छोरा मन्ने। हाँ, पाला खातर गया, होया नहीं दुख है। दुख सबका हुआ भाई, मन्ने तेरे तै कह दिया यार, म्हारे बालक की गलती है, मार दी, कोई बात नहीं, बालक है, लड़ पड़े, समझा देंगे। भाई, मैं भी यह बात समझाना आता तेरे ती, ठीक है, बालक सै, तड़के ये बालक आली लड़ाई नहीं, घणी भारी पड़ जाया करे। भाई, मेरी बात सुन, बात इसी है यार, देखता है आया, मन्ने तन्ने बता दी, मन्ने कह दिया, ठीक है भाई, म्हारे बालक की गलती हम समझा देंगे। यो कोई मतलब थोड़ी यार, बोले तेरे छोरे ने आगे नू कर दिया तो ठीक कोन होगी। भाई, तद यार धमकी देवे, कोई मतलब बात इस तरह है, मतलब यो है, पेट का जाम्योड़ा हो नी, उसने घणा दुख होया करे। बाकी तो समझदार है। भाई, पेट तो जामेड़ो तै भी अच्छा पाड़ राख्या है, घणा अच्छा लागे है। ठीक है। लागे है नी? हाँ। तो इस बात पर गौर करिए। गौर कर राखी यार। हाँ। मैंने तेरे ती कह तो दिया भाई, समझा दें, कोई बात कोनी ना, किस नु तेरे समझा दें कोनी भाई, यार। तड़कै है नी, अपना प्यार प्रेम बना रहोगा। कोई बात कोनी भाई, प्यार प्रेम अपना भी फिर तो जिस तरह नु एक दुश्मनी के हिसाब से बात करे, कोई बात थोड़ी होया करे यार। रितु ए, बाहर आ बेटी। हाँ माँ। मैं नु कहूँ थी आपां बाजार में चाल आवां। बाजार में? हाँ। के रह गया माँ? कपड़े लत्ते सारे तो ले आए। ए बेटी, कपड़े लत्ते और तो सारे ले आए, टूम ठेली करवा ली। फिर नु आज वो भेली आला सामान ले आवां। भेली? हाँ। किसी बात करो माँ, भेली का के करांगे? के तमने बेरा कोनी? ए बेटी, बेरा तो है, फिर भेली तो लेके जाना ही पड़ेगा। तो कड़े लेके जाऊंगी माँ? बात तो इसी करो जिस तरह बड़ा मेरा पूरा परिवार बैठे है ना, जो मैं लेके जाऊंगी, मेरे भाई भाभी कहंगे, "अच्छा तू ले आई चाल, मैं तो भात भरण आ जाऊंगा।" बेटी, तू मेरी बात समझ। कोई बात, मैं समझूं तेरा दुख है, तन्ने दुख सै वो मन्ने भी सै, हैं? पर के करां, ये रीति रिवाज भी निभाने पड़ेंगे ना। अम्मा, रीति रिवाज तो निभा लेंगे, पर निभाऊं किसके? ना बाबू, ना माँ, ना भाई, ना भाभी, एक वो छोटा सा भतीजा है, उसने कहूँ जाके। तू एक बार सोच, आपां भेली का सामान ले आवां, घर है नी ओड़े थारा? घर? किसा घर माँ? घर वो होया करे जड़े इंसान रवे, ओड़े तो ताला लाग रहा है। कड़े जाके रोऊंगी मैं, किसने भेली पकड़ाऊंगी? ए बेटी, ताला खोल के तू भेली धर आइए। वा किसे ने कही थी, किसे में तो राम बड़ेगा, अर नी आओगा ना, अपना फर्ज ओड़े भेली दे के आण का। बेरा नी माँ, ताम चाहो के हो? एक तरफ तामने सारी बातां का बेरा है, दुख भी समझो हो, और दूसरी तरफ कहन लाग रहे हो कि जाके ना भेली बंद घर में रख आ। बेरा नी माँ, मेरे समझ तै बाहर हो रही है। जिसा तामने अच्छा लागे ना, नू कर ल्यो। कोई नी बेटी, तू बाजार में ना जावे, मैं सामान आप ले आऊंगी, पर भेली तो तन्ने लेके जाना ही पड़ेगा बेटी। यो पत्थर तो छाती पर धरना ही पड़ेगा। हैं? कोई नी, तू रो ना, रो ना, तू आराम कर ले, मैं ले आऊंगी आज सामान, फिर जाएगी तू, ठीक है? हाँ, कर ले आराम। ले स्याणा, इब या पोती भी ब्याही जावेगी। चाहे बेशक तो राम ठा लिया हमने, पोती ब्याह पाछे देख, बेटा ब्याह दिया, बेटी ब्याह दी, सारी जिम्मेवारी निभा दी। या बात इब्बे कहवै है तू, नु कहा करे माँ की ममता कद्दे नहीं भरया करे। इब तू पोती के ब्याह की कहवै है, फिर नु कह देगी, एक पोती के बालक सा हो जा, वो और देख जावां। ना, ना, मेरी तो सारी इच्छा पूरी होगी, बस भगवान खैर सुख राखे जा। चलो, सही कहा या बात। हाँ। पोती का ब्याह हो जाएगा ना, तो म्हारी टेंशन मिटेगी। माँ। और, हाँ बेटा। मैं सारे देख आया, रितु किन्ने जा रही है? रितु, रितु तो भात नींदण जा रही है। भात नींदण जा रही है? हाँ। माँ, किसी बात करे है तू? क्या तेरे? भात नोंदण ने ओड़े रह कौन रहा है? भात नोंदण ने गई है। भाई, उसका गाम है, घर है, और तू न्यू बोलण लाग रहा, वो आप कोनी गई, मन्ने भेजी है। अरे ओ बेहूदी रांड, तन्ने शर्म आनी चाहिए। काल तो तू न्यू कहवै थी, या मेरी बेटी बना के रखूंगी। दिखा दिया सासू वाले रंग तन्ने। मैं सासू वाला रंग कोनी दिखाया, मन्ने माँ वाला ही रंग दिखाया है बेटा। तो माँ वाला दिखाया है, माँ वा कल्ली घाल दी तन्ने, और ना ओड़े कोई, तू कम से कम बता तो देंदी, मन्ने बता देंदी, मेरे बाबू ने बता देंदी। अरे बेटा, इसमें बताण का के था, जाना तो था ए। जाया करे, कोई आगे पीहर में हो तब, नू बता, वा एकली जाएगी। अरे और कौन संभालेगा, रो रो मर जाएगी वा उड़े। वा उड़े जाके ना भीत में सिर मारेगी। बेटा, मन्ने सोचा तामने आड़े और काम सै, अर मखा जाना तो उसे ने है, मखा धर आवैगी भेली, न्यू तो मन्ने भी बेरा भाई, बेटा। इसका वो एक काम सै, कोई कह दे है, वा या करण लाग जा है। ना तो फिर भेली धरण जाना कोनी था के, तू न्यू बता। अरे तो बेहूदी रांड, कौन जा करे भाई ने, भाभी ने, माँ ने, बाप ने उसके, कित दे के आवैगी भेली वा? जब मन्ने कह दिया घर सै, गाम सै, काके ताऊ भी हैं। जे माँ या बात थी तो कम से कम मेरा मुंह फूक देंदी, मैं गेल चल्या जांदा उके। भाई, पूरी चंभो चाली ही या, कोई किमे कह दे है ना, वा मान ले है। भाई, मन्ने तो वा भेज दी, इब मारो और चाहे छोड़ो, कोई मन्ने अच्छी बताओ चाहे माड़ी बताओ। तू एक काम कर ले, दिमाग खराब ना करे, खड़ी होकर चाय बना ल्या। बना के ल्याऊं। इतना दिया, मैं तो भेज दी। छो ठाण की के जरूरत है तो? तो काम इसे करे तू। हाँ बाबू, इब ओड़े कोई पावे कोनी गा उसने, हैं? कल्ला तो कोन छोड़ूं उसने भी मैं इसे टाइम। तो बुरा हाल हो रहा होगा, मन्ने जाणा पड़ेगा, ले जाके ले आऊँ, गाड़ी की चाबी ले आऊँ, दिखा। हैं रितु, तन्ने जूते धो दिए मेरे? और के भाई, मेरे भाई की कोई चीज गंदी हो, ऐसा हो सके है? हाय, बड्डी होगी तै तो। और के भाई? मैं बाजार जाऊँ था, किमे ल्याणा खाण का? आपने बेरा नहीं मेरा के फेवरेट है, वो ही ल्या दे बस। ठीक है। भाई, भाई, कुकर भूल गया तू इब? मेरी फेवरेट इब खा गया भाई। देख, तेरी बहन बैठी। रितु। इब समेत ल्या दे ना भाई। रितु। सुनो के, मेरे भाई ना मेरे खातर चीज लेने गए हैं, चीज ले आओगा। बावली, न्यू कोन करया करे। चुप हो जा। तम क्यों आ गए? ये भी मेरा भाई आओगा ना, वो फिर आऊंगी मैं। देख, बेली लेके आई हूँ मैं, मेरे भाई ने दूंगी। बात में ना होगा मेरा भाई। चल, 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 चल। ना, मैं कोन जाऊँ, चीज लेने गया, इब लेके आओगा, खा के जाऊंगी। तो ओड़े, ओड़े आ जाएगा वो, आजा, आजा। घर आए आ जाएगा वो। चल तू आजा, खड़ी हो, आजा, खड़ी तो। देखो ना, घर का ताला लाग गया, कोई कोनी मेरा, मैं अनाथ। नू कोन बोल्या करे बावली, अनाथ क्यां तै है? हैं? चल, चल घरां चलेंगे, आज घाम हो रहा है। खड़ी हो। ना, बेली रख के जाऊंगी, बेली रख के जाऊंगी। पूरा विश्वास है मन्ने, मेरा भाई आओगा, आओगा ने भाई। देख तेरी बेबे बोले, जरूर आओगा ने। आजा, आजा, चल। राम राम जी। राम राम जी। ठीक सो? ठीक ठाक। मैं सात रोड तै आया हूँ। सात रोड तै? हाँ। अच्छा, अच्छा। वो भाई कुलदीप कोन था के? हाँ जी। तो वा रितु आई थी भात नोतण, उसकी छोरी का ब्याह है। छोरी का ब्याह है? अर वा तो देहळियां में या बेली टेक के न उल्टी चली गई। तो बेचारी के करती, राम ने इसा पटाकड़ा गेरया है, उसका तो पीहर ही खत्म हो गया। पर कोई बात नहीं, जै थम ल्याए हो तो या हमारे सिर माथे। और आओ बैठो, इतने वे भी आ जाएंगे, चाय पानी पी। कोई बात कोनी जी, थोड़ा जल्दबाजी में था, मखा यो काम करवा आऊँ, यो जरूरी सै। कोई बात नहीं जी, जिद कहवै तो थे, भला रिश्ते की बात चाल रही है, पर कोई ना, यो तो बखत आणा ही था, हैं? के वा के बेचारी नुए बड़गी होगी घर में। भगवान ने इसे पटाकड़े गेरे हैं, उनका तो घर का ताला ही लगवा दिया। बेरा ही कोनी, जमा ए घोड़े चढ़े आई नहीं थी तो, के नू बेरा था के इसे परथाला में जावे थी, पर होनी है जी, कौन टाल सके है। चलो, ठीक है जी, है। ठीक है जी। के कर ऊपर क्या चढ़ रही धोळे दोफारा? धोळे दोफारा के? टूटी आई है। पाणी भरूं थी। अच्छा, आज चालां नीचे फेर, उरे घाम में के दोफारा हो रहा, सेज जेगा। कोई ना, चालां नीचे तो। और? आज सात रोड तै एक छोरा आया था। हाँ। वो सात रोड तै? पर मन्ने तो नू लागे है। हाँ। वो अपणे बेबे का है ना, हाँ। कोई पड़ोस का छोरा था। अच्छा। हाँ, नू कह था, जी बोले अक रितु आई होगी आपके घरां। हाँ। अर छोरी का ब्याह मांड राख्या उसने। अच्छा। अर वा बेली लेके आई थी। इब वा बेचारी बेली टेक the किसकै, ढूंढ का तो ताला लाग गया। रोई गई, बिलखी गई, आखिरी में बाहर आके बेली धर के अर बिकगी। अर वो आया था वो छोरा, वो बेली मन्ने पकड़ा गया। हाँ। बोल्या जी, या बेली दे के गई थी। अच्छा। ये मेरा तो स्याणा समझ में कोनी आंदा, कुकर के करां। कोई नी, बेली आई है तो वही बात है, भाई भाभी की तो स्याणी आपां जगह कोनी ले सकते, पर उसका भतीजा है, भतीजा चढ़ा पाटड़े। अर बात इसा करते हैं, पूरी सात रोड में नू रुक्का पड़ जाएगा। भाई भाभी ना हो तो के बात होगी? भाई भाभी का दर्जा तो आपां कोनी ले सकां, पर बात तो इसा करते हैं कि नू रुक्का पड़ जाएगा गाम में। कोई बात कोनी, छोरी ने रोण कोनी द्यां। माड़ा मन ना करे तू, आजा नीचे चाल, आपां बैठ के बतलावांगे अर करांगे कोई समाधान। आजा। आराम तै, देखी कदे पड़ जा। माँ ने कह दिया था, बंद दरवाजे में रखिया, राम सुनेगा। जे उस राम ने सुननी होंदी तो के वो मन्ने अनाथ करदा? सारा के घर ब्याह होवे, बाती आवे, बात नहीं होंदे। छोरी की पढ़ाई होया करे और एक मैं अभागण। राम, तन्ने मेरा भाई ठाया, इससे अच्छा तो मन्ने ठा लेंदा। बिन भाई के कौन सी बहन होया करे जी? इसी बहन ने जी होया करे। बुआ, बुआ। हैप्पी। बुआ। हैप्पी। बुआ। बोल तेरी बुआ ने। बुआ। हैप्पी, हैप्पी, तू आ गया। तन्ने आ गई बुआ की याद? हाँ, बुआ। इतने दिन हो गए। सुनो के माँ, दे दे, हैप्पी आया है। राकेश। राकेश। भाती आ गए। भाती आ गए। हैप्पी, ठीक सै तू? मेरा भतीजा आया है। बस तू रो ना, बस खुशी की टेम है, रो ना। मैं कहूँ थी ना, आवेगा, जरूर आवेगा। हैप्पी, ले, तेरी बुआ ने चुंदड़ी उढ़ा दे। बैठ जा रितु तू, बैठ के, बैठ के। माता, हमने तो कोई तैयारी भी कोनी करी, कोई पाट अढ़ाने की और नहीं। बैठ के डाल। उल्टी बेटा, नू, नू। हाथ लगा, हाथ लगा। बस रितु। बस रो ना। चलो, इब तो हंसना चाहिए था हमने। भतीजा आया एक तो। ममता, मैं थारा ये एहसान कदे कोनी भूलूं। थामने मेरा मान राख दिया। सैनी, चुप कर दे ना। चुप हो। ना, माड़ा मन ना करो। ना माँ, आज के कलयुग में ने अपने भी मुंह फेर लिए। देख, के गाम में मेरे चाचा ताऊ कोई कोन था के? सारा ने छोड़ दिया मेरे ती। फिर के करेगी चाचे ताऊ का? ना, उसका राम रुखाली होया करे। बावली, तेरा सागी, देख, तेरा सागी भतीजा आ गया। नू सोच, यो ही तेरा भाई है। सबसे बड़ी तो तू है ममता, मेरी भाभी की भाभी होके और तन्ने कितना बड़ा फर्ज निभाया है। नहीं तो यो के ना के करता। बना था जी, देखो। बेटा, रोई जागी, हाँ, चलो, चल। आजा बेटा।